दव पैरी होरमा कुँड़ुख़ारिन। नाम इन्ना खीरी धरिया भाग 2 ई पुथी ता पचगी परिया खीरी एरोर। ई खीरी धरिया पुथिन टूड़का रअदस महाबीर उराँवस और इदिन BA नू बचना मनी। तो नाम इन्ना ई पुथी ता खीरी एरोर पचगी परिया। तो पचगी परिया बअना के मतलब इसन ईद रई कि पचगी परिया नू आलर एकासे आलर गही उज्जना बिज्जना मनी अदिन तेंगना गही चिहुट नंजका रई। तो नमक भी एक बार पचगी मन्नम रई, तो इदिन एक बार बढ़िया से टूड़ना बचना मन्ना होरमर गे, ताकि पचगी परिया नू एकासे आलर उज्जनर, एकासे उज्जनर ओक्कनर, एकासे आलर घोखनर, अदी के बारे नू बढ़िया से अख़ोत। तो ई पचगी परिया नू एन सन्नी कुन्हा नू तेंगोन, तो ई पचगी परिया नू पचगीस एन्देर नन्दस, गाँव नू रहत रअदस, तो गाँव ते शहर तरा तंगदा बगर शहर नू बसचर केरका रहत रअनर, दूगो एड़ो झनर। तो असन कादस और कभी जभी पैसा गुट्ठी नेअर की एड़पा ओन्दरदस और अदी करेम चलबादस। एड़पा नू भी खल उखड़ी रहचा, तंग्है जे जमीन जगह रहचा से अदिन भी बीसा बीसा आस एड़पा नू तंगदा बगर गही, तंगदा गही, तंग्है बिटिया गही बेंजा चुंजा नंजा चिच्चका रहचस, अदी गही चक्कर नू एड़पा नू कच्चा ढिबा मल रआ लिया, अदी चड्डे कालर की तंगदस गुसन कच्चा नेआ के ओन्दरआ लियस। तंगदर दो झना एड़ो झना रआ लियर शहर नू। तो कादस तो तंगदस खूबेम सेवा गुट्ठी नना लियस। पहें ओन लैसा भी बरचा पचगी परिया नू कि सेवा गुट्ठी नन्ना कम नंजचस। तंग्है हेड़ो बगर भी मल पुछआ हेलरर। तो हनेम पचगिस बअदस कि सच में जब ओतखले रहत रई, अब आकी ने हूँ मल एरनर, ने हूँ मल पुछनर, एन्ने बअर की बअदस। तो लगे ओरे नन्दन ई खीरिन पचगी परिया। सौ सौ सौरआ ताका खरखा हेलरा। हवा चलरआ लिया। खिड़की अचकम तिसगिरा अरा ढप ढुप, ढप ढुप मना हेलरा। खिड़की गुट्ठी तिसगिरा केरा और ढप ढुप, ढप ढुप हरखा हेलरा। बगड़ू पचगिस चोअर की खिड़की ती बाहरी एरा हेलरस। एवंदा कोड़हे बारी बरंडो, धूली गर्दा अरा पक्सा गुट्ठी गोट्टा मेरखा कुहुड़ ती निंदा खच्चिया। हवा तागड़ा ली बस पचगिस की नींद जग्गरा केरा, बस चोचा तकी खिड़की गुसले एरा लगियस। पूरा हवा चलरआ लगिया, खिड़की गुट्ठी खुलरा केरा, अदिन एरा लगियस। मन मास ता जेतका पुंडका अतखा नेदगम खच्चिया। बुटंगलो मन गा जेड़ जेड़ मना खच्चिया। पुंडका अतखन नेदगा गेम एन्ने ताका धुकआ बरई का बाहरी ता बारी बरंडो गा अकय आलर एरियर हउन, पहें बगड़ू पचगिस गही जिया उतका बरंडो, ओलता बरंडोन एवंदा आलर एरा उंगर रअनर। तो बहुत जोर से हवा गुट्ठी तागरआ लिया हने पचगिस सोचदस, पचगिस के नाम एन्दरा रई, तो पचगिस नाम रई पलटुस। पलटुस तंगदस गही नामे रई और पचगिस के बगड़ू पचगी नामे रई। तो ई बगड़ू पचगिस घोखदस मने मने का अउलता बरंडोन एवंदा आलर एरा उंगियर, अउलता बरंडोन बड़ी जोर से रहचा, बड़ी अजर रहचा एन्ने बअर की। आगे एरदत मुन्द। बगड़ू पचगिस तंगआ पच्चका ती चड़िमका कयन एरा हेलरस। आस तुंगुल नू हूँ मल घोखचकस रहचस का एवंदा उसट मसट कया एवंदा चाँड़े रोपड़ो मनो कालो। पचगिस तंग्है मने मने एरालदस शरीरन और मने मने सोचदस का एवंदा बग्गे बढ़िया कया एंग्है तुरते मरे एन्ने, मतलब पच्चोन कालोन एन्ने तुरते मरे मनो कालो एन्ने मा सोचआ लियस। खेड्ड ता एकना सवंग मुंजरा केरा, एका हूँ पोल्ला लगियस ओतना, खन ता रंभ तेबरा केरा, जोत परिया ता लौकरना पचगी परिया नू एन्ने चाँड़े मड़खिया केरा, हरियर अतखा गा धुका एन्देर नना हूँ पोल्ला, पहें पुंडका अतखन गा एकसन मला एकसन उड़ियारा उड़ियाचा होच्चा। पचगिस तंगन ताका गने ताका गने ईडियस मा बरनर अदी गने तुलना ननालदस और अबड़न बादस कि हाइका अतखन गा ताकत इसकन मला इसकन उड़ियाचा दरा ले होच्चा, मगर हरियरकन इसकन हूँ मल होआ ओंगी असन एन्देर केरा। अन्नेम तान हूँ बादस कि एन गा हनी मड़िक्का अतखा मंजकन केरकन, मतलब खराब हाइका और हरियर गन मलकन अन्ने बार की तन मने मने घोखदस। पद्दा ती एवंदा गेच्छा सहर बगड़ू पचगिस कोहाँ तंगदस गुसन बरचकस रहचस। बगड़ू पचगिस कोहाँ तंगदस गुसन सहर केरका रहचस। सलघा उंगुड़ उंगुड़ नुम बरना मंजा। अक्कुन अक्कुन नुम केरका रहचस। एन्देर अख़ोय अउला एन्देर गे बगड़ू पचगिस गे एन्ने लग्गा लगिया का एंग्है इसन बरचका ती एंगदस गे खुशी मल लग्गा लगी। बगड़ू पचगिस मने मने घोखदस का पता मल्ला इन्ना एंग्है बरचका ती एंग्है कोहाँ एंगदस गे खुशी मल्ला लग्गा लगी एन्ने घोखा लगियस। तंगदा पलटुस गा इन्ना हूँ मुन्द ता लेखाम सेवा ससुर नना लगियस। तंग्है जे तंगदस रहचस कोहाँस पलटुस से इन्ना भी पहिले ता लेखा दिम सेवा ससुर नना लगियस। पहें पचगिस गही जिया गे अबरी नन्नाअम भवना चोआ हेलरा। लेकिन फिर भी पता मला पचगिस गे एन्ने देख लग्गलिया कि पहिले ता लेखा एंगन एंगदस सेवा मल ननालदस। फिन पचगिस घोखदस, फिन पचगिस सोचदस, मला मला ईद एंग्है सख भरम तली, बस मला मला ईद एंग्है सख भरम तली ई सब। भला पलटुस एन्देर गे एन्ने ननोस, पच्चिका ती आलर गही जिया एन्नेम घोखी, बलस कि मला एंगदस पलटुस एन्देर गे एन्ने ननोस, एन्देर गे एंगन सेवा मला ननोस, पचगी बेड़ा नू होरमा आलर एन्नेम मन्नो सोचनर। एन हूँ पच्चिकन दरा एन्ने घोखा लगदन। एंगदस सरकारी नौकरी नू कोहाँ साहेब तलदस, अन्नु हूँ एड़पा ता होरमी नलखन तानिम नन्दस। बलस कि एन मन झूठोल एन्ने सोचालदन, एंगदस गे बड़ी बढ़िया लगदस, एंगदस अक्कुन सरकारी नौकरी नन्दस और एड़पा ता भी होरमी नलखन नन्दस। पद्दा कादस होले एवंदा दुलार ती आलारिन दादा, कक्का, दई, बुचु बअर नता धरार कछनखरदस। बअदस कि पद्दा तरा कादस एंगदस कुद्दा होले होरमन अकय दव होरमारिन दादा, कक्का, दई, बुचु होरमर करे एन्ने बअर की बढ़िया से कछनखरदस एन्ने बअदस कि। महरा खोरी ता आलर आसिन एवंदा नामे नन्नर। बअदस कि महरा खोरी ता आलर आसिन एवंदा नामे नन्नर। बअनर का पलटुस गा होरमारिन तंगआ एड़पा ता आलर लेकाम मनदस। नेकानुम बेगर टोकोचका गही मल कट्टोस। बअदस कि महरा खोरी ता आलर आसिन एवंदा नामे नन्नर कि पलटुस गा होरमन अपना आल मनदस कि इतरा बरओस होले बेगारिन मल टोकोचका बिना कट्टोस, होरमर करे बढ़िया चाली बोली ननोस, एन्ने बअर की आस गही तारीफ नन्नर, एन्ने बअर की पचगिस घोखदस। भिक्खु तिरकी तंगियो गा होरमर गुसन बआ कुद्दी का पलटुस एंगदस गे नुकरी लगाबाचस चिच्चस। ओन्टा असानुम रई भिक्खी तंगियो आद बाचकी कुद्दी आलर गुसन का एंगदसिन नुकरी लगाबाचस चिच्चस। ने हूँ नुकरी गुट्ठी मा चिआलियर, लेकिन आस नुकरी लगाबाचस चिच्चस। इन्नेला ने दूरा एवंदा ननो, मतलब दूसरा गे एड़पा नू इन्नेला ने एन्ने ननो, बअर की भिक्खु तंगियो बई। भिक्खुस गे, मतलब भिक्खु तंगियो के एड़पा अन्नेम गाँव नुम रहचा, तो आसिक तंगदस गे नुकरी लगाबाचस चिच्चका रहचस। इसीलिए भिक्खुस ने नुकरी लगाबआ खतरी कोहाँ साहेबारिन, भिक्खुस गे नुकरी लगाबआ खतरी कोहाँ साहेबारिन एवंदा बाच कुद्दकम, एवंदा ढिबा आलर गुस्ते नहड़ा मंजका रहचकम। बआ लगी कि भिक्खुस गे नुकरी लगवाना चलती एवंदा बाच कुद्दकम आलारिन और आलर गुस्ते बहुत बग्गे एम उधरा पैचा मंजकम केरकम। इन्ना भिक्खुस मंजका रहचकम। इन्ना भिक्खुस गही नुकरी मल लग्गा होले इबड़ा बोझान एकासे एत्तोम पहें। बअदस बअना बई आद कि भिक्खु तंगियो भिक्खुद बई का इन्ना एंगदस गे नुकरी मल लग्गा रअना होले बग्गे बग्गे उधरा पैचा मंजकी रहचा अदिन एकासे एम छुटरोम पहें। भिक्खु तम्बस पचना गुट्ठी आलर गुसन जोग खटचस। पहें नहड़न छुटरा पोल्लस। बआ लगी कि भिक्खु तंगदस पद्दा नू पचना गुट्ठी खटचस, लेकिन फिर भी उधरा पदरन चुकुरा पोल्लस। खद्दी अरा करम गे एकअम बछर पलटुस पद्दा पोल्लस बरआ होले पद्दा ता होरमा आलर मेनोर। पलटुस मल बरचस आस बेगर गा अखड़ा मल नींदी। मतलब पद्दा नू गाँव नू एन्दराम भी रओ मला। तो पद्दा एड़पा नू नुकरी रओ होले पलटुस गे बरनम रई और मल बरचस होले हनी अखड़द ऐसा लग्गी कि सुना सुना लग्गा हेरी, आस बिना लग्गा हेरी कि इन्ना ने हूँ हइये मलर बेचा गे। ओन्टा ओन्टा नेकेम अन्ने मन्नर दिम नम्है इतरा भी गाँव देहात नू कि अबड़र अखड़ा बिना, अबड़र बिना सुनसान लग्गा हेरी। अबड़र अखड़न बेचा बेचा हेबरका रअनर, अबड़र गे आवाज मेना मेना अखास तरे अबड़र गने बेचा गे रिझ लग्गी, पहें अबड़र गे मा रहचका ती दव मल लग्गा हेरी नमा गे जिया नू। लगे आगे एरदत, जियन एकअम बरजओन हूँ बगड़ू पचगिस गही जिया घड़िम घड़िम कुम्हलारआ काला लगिया। मतलब बगड़ू पचगिस घोखदस, ईसिम घोखालियस ई बग्गे सोचआ लगियस का एन्ने अन्ने। लेकिन अक्कुन फिर बअदस कि जियन एकासे एन्दराम एन्दराम सोचओन फिर भी एंग्है जिया कुम्हलारआ काला लगिया। ओन बेड़ा अन्ने हूँ रहचा का पचगिस गही इसन सहर बरचका ती एड़पा एकासे सोहन मना काला लगिया। बस कि ओन बेड़ा ऐसा रहचा जे पचगिस इसन बरचका ती सहर एकदम पूरा सोहन मना काला लगिया। पलटू तंगदस गा पचगिस मइय्याँ लदकारकिम रओस। पचगिस ती सत्ते सिड़हा ख़ीरी मेनोस। तंगआ संगेर गुसन तेंगा कुद्दोस का एंग अज्जोस गुसन ढेर ढिबा रई। आस बरदस दरा किसिम किसिम गही एंगा बेचना अरा एन्दरा बादन अदिनुम खेंदस चिदस। ढिबा हूँ चिदस। एंगा अज्जोस चुरीन बड़ंदा अरा नाद गुट्ठी गही ख़ीरी एवंदा अख़दस अवंदा ने हूँ बल्ली। एन्ने मतलब जब भी ई बगड़ू पचगिस तंगदस गुसन बरओस सहर होले आसिक तंग्है बेटवास रअदस से बओस कि एंग्है अज्जोस गा बड्डे आस गुसन पैसा रई, आस बरदस और एंगा नन्ना नन्ना चीज ओन्दरदस चिदस, ढिबा हूँ चिदस और अज्जोस बग्गे ने हूँ कहानी ख़ीरी गुट्ठी बलनर, एंगा नाद गुट्ठी गही, राक्षस गुट्ठी गही कहानी मेन्तादस, एन्ने बअदस। अज्जोस तेंगदस का नाद हाथी पल हाथी, नाद गही पल हाथी पल ती हूँ कोहाँ कोहाँ मनी। नाद गही बई ती चिच्च हद हदरा उरखी। नाद कोहाँ कोहाँ चिटखा अरा बड़ा मन्नू रई। आद माखा बेरी कुद्दी। एन्ने बअदस कि तंग्है नत्तिस बअदस कि एंग्है अज्जस बआ लगियस कि एन्ने नाद रात रई, बड़ा मन्नू रात रई, आद पूरा उरखी, रात खेमा उरखी, और अदी कोहाँ कोहाँ पल रात रई, आद आग भी लिब्दी, एन्ने बआ बआ तंग्है अज्जोस आसिन तेंगा लगियस, और तिंका रहचस। बगड़ू पचगिस एका उल्ला हूँ नीदी ख़ेक्खा सहर मल काला लगियस। मतलब बगड़ू पचगिस जब भी एड़पा ती सहर कालोस होले एन्दराम एन्दराम लेलेम काला लगियस। फग्गु बेड़ा ऊखा मंजका बूट खोप्पा, बिड़ना घली टटखा, जम्बू, तेला, किट्टी, दुड़हो, चेंप घली इंजो गुट्ठिन जतनअर होओस दरा कालोस। तो पचगिस गही ओन्दरका आलुन तंगआ हेद्द ता आलर गे हूँ खट्टोर। मतलब पचगिस जब भी काला लगियस सहर तो गाँव तरले एन्दरा लेले होओस, बिड़ना घली टटखा लेले होओस, जम्बू लेले होओस, तेला लेले होओस, अब बरसात घली चेंप घली रओ होले इंजो गुट्ठी पसआ की लेले होओस सहर। और हेद्दे ता एड़पा गे हेद्दे मतलब बगल नू रअनर अबड़र गे भी हट्टर की मोखा नखरोर। एन्ने ती अबड़ा इबड़ा ता आलर हूँ आस गही बरनन असरा एरा लगियर। पचगिस गही बरचकन अक्खर होले भेंट नन्ना कालोर दरा एम्है तरा कुद्दा गुचा बअर तंगआ एड़पा बेगर होच्चका मल अम्बोर। खद्दर गही कचकच नन्नन एरर पलटुस खई बाओ मेना लगदय जी। अरे एरा ना बबस खड़दका बरचस आसिन खद्दर खन एखा मल चिआ लगनर। एन्ने तंग्है हई बओ, होरमर बरचका रओर हद्दर गुट्ठी आसिन इतरा इतरा कुद्दा गे होले आस तंग्है हई बओ आसिन तंग्है आलासिन कि एरा बबसिन खन एखा मल चिआ लगनर एन्ने बअर की बओ। आरिन बआ से बहारी बेचा कालोर। पेट ती मासी दाली ओन्दरके बबस गे छिरका असमा मिक्खोन चिओन, एवंदा पसिन नन्दस। एन्ने बओ तंग्है हईद एन्ने बआ ली तंग्है आदासिन बगड़ू पचगिस गही तंगदासिन एन्ने बअर की आस घोखदस मने मने। पहले एंग्है हई एन्ने रहचा एन्ने बअर की मने मने घोखदस। आगे एरदत, पलटुस एकअम उल्ला ऑफिस मल केरस, होले ऑफिस ता आलर बओर जलूर तम्बस बरचकस रअदस अउन, औंगेम इन्ना मल बरचस, जोक आलर गा एड़पा हूँ अड़सोर कालोर, दरा पलटुसिन बओर, एम गा निंग्है मल केरका तिम अक्कम केरकम का बबस बरचकस रअस, एथरा मल लगदस कुद्दा केरकादस का? मतलब बगड़ो हन्ने पलटुस एका उल्ला मल कालो ऑफिस गुट्ठी काम नन्ना, होले अस्ता ऑफिस ता आलर एन्ने मा अख़ोर कालोर कि निंग बबस बरचकादस होते इन्ना, इसीलिए नीन ऑफिस मा केरका एन्ने बअर की कुछ आलर ईस गही पलटुस गही एड़पा चिलवारोर, ताकि अबड़र बओर कि कहाँ रअदस निंग्है बबस, कुद्दा केरकादस का, एकसन रअदस का, एन्ने बआ बआ खूब आसिन मेंजका कुद्दोर, और आसी करे भेंट नन्ना गे चाड़े, एकदम चाड़ रओ इबड़र गे। पलटू खाई ओन्टा कोठरी तरा चुगुल ईदनुम बओ। खन एखा लगदस, मतलब खन एखा लगदस, कोठा नू आराम नलदस एन्ने बअर की तेंगो। बरचका आलर बआ लगियर, पलटुस गही एड़पा ता आलर एवंदा खुशनसीब रअनर। होरमर एवंदा लोला चोन्हा ती रअनर। ईदिम गा एड़पा नू सुखे उन्दरई। तो पलटुस गे कुद्दा बरचको आलर बओर कि पलटुस एवंदा इबड़र खुशनसीब आलर रअनर कि होरमर केतना लोला चोन्हा, होरमर केतना प्रेम भाव से रअत रअनर। ईदिम गा एड़पा नू खुशी उन्दरई एन्ने बअर की बओर। पचगिस ख़द्दर संगे मंडे ओना हेलरओस, होले पलटुस आस गे चौकी नू गदिया मइय्याँ पुना चदरन अट्टर कुक तरा सिम्बाली तूली गही खुखड़ानन मड़ाबओस दरा मुसुड़ खोटरओस चिओस। ओन चौक टेबुल मइय्याँ अम्म लोटा अरा गिलास उइयोस चिओस। पचगिस गे चाड़ लेखा आलोन याद ननर जोगाबओस चिओस। मतलब जब पचगिस जब मंडी गुट्ठी ओना चितारओस होले पचगे ला नखते रअदय अबड़र गे अम्म चाहिए, तकिया चाहिए, और भी जे जे एन्दरा एन्दरा चीज रई अदिन पलटुस जोगाड़ ननो चिओस आस गे, एस्ते एस्ते ओन्दरओस जे जे सामान लग्गो अदिन। ख़द्दर अपटा मनोर का एन अजो संगे बेडरोन, एन इन्ना एन अजो संगे बेडरोन। ख़द्दर अपटा नखरोर का एन इन्ना अजो संगे बेडरोन, एन मतलब अकबकरका कुद्दोर। पलटू तंगदा बगर टटखा मोखनुम रिझिर रिझिर बओर। पद्दा नू एवंदा कोहाँ टटखा अम्बरे रई, एन्ने बओर। एड़पा नू खेस दाली गही मोड़ा निंदकी रई, नाल टोंका, एन्ने बआ बआ तेंगोस हनी बगड़ू पचगिस। ख़द्दर गही कत्थर मेनर पचगिस गही जिया सालआ लगिया। ख़द्दर गही बतियन मेनर की पचगिस हूँ थोड़ा थोड़ा आस गे बढ़िया लग्गालिया। पहें उंगुर ख़ोख़म जिया खोदखा हेलरा, मगर कभी कभी आस गे जिया नू एकासे अकबकरका लग्गा हेलरा लिया। इबड़ा ख़द्दर एन्देर अख़ोर का अक्कु पद्दा तरता दसा एन्देर मना लगी। पलटुस अरा तंगड़िस गे नौकरी ती फुर्सत एखो रई, ईर सहरिया मंजर केरर। मतलब बआलदस तंगदा बगन कि इबड़र गे कहाँ नू हनी पद्दा काला गे टाइम रई, इबड़र सहरिया मंजर केरर। ईर सहरिया मंजर केरर, पद्दा तरा गा कालम मल तुक्की, पुरखर पद्दा खेप्पन अम्बा मल लगियर, इन्ना इदनन, मन्ना इदनन, मन इदनन, नेम्हा धरम नलख बुझुरआ लगियर। नेकआ गेम उज्जना मन्नन खंडना बा मल रहचा। औंगेम गा एवंदा कोहाँ कोहाँ मन इन्ना इज्जकी रई। अरा आलर नामे नन्नर, अक्कु अबड़र ने एरो खोजो, एन्ने बअर की बअदस, इबड़र एंगदा बगर गे तो एड़पा तरा काला गे फुर्सते मल्ला, एड़पा तरा एकदम काना गे नामे मल नन्नर, इबड़र ने एरो खोजो, एन्ने बअदस बगड़ू पचगिस। बगड़ू पचगिस गे कीड़ा लग्गा हेलरा, उक्का अड्डा ती चोअर एड़पा ता आलारिन थिथाबाचस, ख़द्दर लुरकुड़िया ती बरअर बेचा केरर हउन, पलटुस ऑफिस ती मल किरकस रहचस, अरा खेड़ो अबड़ा गनेम नेखा तरम किरकी रहचा। बगड़ू पचगिस गे आब कीड़ा लग्गा हेलकी रहचा। बस आस एड़पा नेकन चाल नंजस भाई, नेह मा मिंजर। ख़द्दा बगर स्कूल केरकाचर अरा बरचर दकी बेचा केरकाचर, तंगदस काम नन्ना केरकाचस, नलख नन्ना केरकाचस नौकरी नना, और तंग्है हई रहचा से, तंग्है हेड़ो रहचा से आद किरकी रहचा, बगल एड़पा तरा एन्नेम कुद्दा या एन्दराम नेआ गुट्ठी सामान ती एन्ने किरकिचा। तंग्है आली गही मलका पचगिसिन इन्ना पुरहेम नुकआ खचिया। तंग्है आली गही मलका, तंग्है हई गही मलका इन्ना पचगिस गे पुरहेम याद चिर बरचा। आस गही ओन्ना मोखना बेड़न आद अख़आ लगिया। बेड़ा मनो होले पच्चो लोटा नू अम्म चिअर बओ, नोंढरा मंडी खुल्लकन। उरखनुम कोरनुम कोड़ोत कोड़ोत मनो पहें, एड़पा नू एन्दरा रई, एन्दरा मल्ला, एका उल्ला हूँ पहाब मल चलरा। तान दुखे सारार एंगा सुखे चिआ लगिया। बिल्ली गही महबन आलर उल्ला बेरी एखो अइकआ ओंगनर, पहें उक्का ती अदी गही महबा बुझारई कली। बआलदस कि इन्ना एंग्है पच्चो गही याद चिल बरचा का आद एंग्है मंडी गुट्ठी ओन्ना बेड़न अख़आ लगिया और एड़पन एन्दरा मल्ला कि एन्दरा रई अदिन कभी मा एंगन अख़आ चलिया, एका तल्लेम एका तल्लेम जोगाड़ नू चो। पहें बअदस कि आलर गही रइका पार नू अबड़र गही कहाँ भेलू पता चलरई, अबड़र गही मलका ख़ोख़ा तिम अबड़र गही कै बग्गे भेलू रहचा, कै बग्गे महबा रहचा, आद पता चलरई, एन्ने बअदस बगड़ू पचगिस। पचगिस गही खन ता खंजलखो दिम तेंगा लगी का इन्ना ओथोक उज्जना जिनगी आलारिन एन्देर नने चिई। मतलब पचगिस बअदस कि पचगिस गही खंजलखो दिम इन्ना तेंगा लगी का आजकल जिनगी नू आलर गे एकले उज्जना जिनगिन एन्देर नने चिई एन्ने बअर की घोखदस। एवंदा दुखे सारअर पच्चो किचकी रहचा। कुक्को ख़द्दारिन बेंजका ख़ोख़म पयहा मन्ना हम मंजा केरा। मतलब कुक्को ख़द्दारिन बेंजका ख़ोख़म पच्चो एकदम पयहा जैसन मंजा केरा लेकिन उल्ला। ओन्द उल्ला एन्ने हूँ रहचा का एड़ो कुक्को ख़द्दारिन एरर खेड्डन ख़ेख़ेल मल थतबआ लगिया। ओन्द उल्ला तंगदा बगरिन एकदम सरहार फरहार एरर की एकदम पच्चो के बड़ी अजगर, बड़ी एकदम बढ़िया लग्गा लगिया। उल्ला माख़ा खल नू खटआ लगियस। अरजाचका ढिबन तंगदा बगर गही जिनगिन संवरआ खतरी लगाबाचस चिच्चस। मुक्का मेत एड़ो बेकेत घोखआ लगियर का ख़द्दर गही नुकरी मनो होले एड़पा नू ढिबा खोड़रआ हेलरओ। एड़पा गही महबा बढ़रओ कालो। एकासे बेद्दोत अन्नेम खेड़ोर ख़क्खरओर। एंड़ गोटंग बेटी बिदा ननोत तो एंड़ गोटंग पुना बेटी बगर बरओर। खेड़ोर तंगआ जनमाचका बेटीर ती जुक्की मल मनोर। कोहाँ एड़पा ता ख़द्द अकय सोबना अरा टूड़ना बचना रओर, टूड़ना बचचका रओर आरिन खेड़ो कमओर। एन्ने बअर की तम पच्चो पचगी घोखआ लगियर, और काम गुट्ठी नना लगियर, अदिन जेतना से हुरमिन लगबआ चलियर तंगदा बगर मइय्याँ बआ लगियर कि नम बढ़िया से इबड़ारिन टूड़तोत बचतोत, फिर नौकरी ननोर, और इबड़ारिन बढ़िया से बेंजा चुंजा की बढ़िया हाई एड़ोन रओत। दुगो नम अपना बिटिया भी तइयो तो दुगो और बिटिया भी बरओर। तो अबड़ारिन टूड़चका बचचका ओन्द्रओत, एड़पा बरअर की अबड़ार पूरा एड़पन सम्हरओर गुट्ठी, एन्ने बअर की अबड़ार पच्चो पचगी दुयो जना घोखनर। मुन्द एरदत, एन्ने तुंगुल एरनुम एड़ो कुक्कोर गे खेड़ो बिद्दकस रहचस। मतलब एन्ने सोचते हुए दिम दुयो कुक्कोर गे खेड़ो बिद्दकस रहचस। बुझरआ लगियस का बरआ ख़नेम एड़पा ता बोझन पड़सोर पहें ईर गा एवंदा बगर गनेम डुरियारर केरर। पचगी सोचालियस कि बरआ ख़नेम इबड़र एड़पा ता होरमी नलख गुट्ठी ननोर पहें इबड़र गा ते एवंदा बगर गनेम डुरियारर केरर पीछे पीछे एन्ने बआलदस। आ उल्ला हूँ याद रई पचगिस गे कुहकारनुम पच्चो एवंदा उल्ला मंडी अम्मन अम्बकी रहचा। एन्ने बआलदस आ उल्ला हूँ याद रई कि पच्चो एंग्है चलते कै उल्ला मंडी अम्मन अम्बकी रहचा। अदी गही बई मुई कुमलारा से एका उल्ला हूँ मल किर्रिया। एन्ने बआलदस अदी गही बई मुई मतलब जे सोग्गे मंजा जे इत्तिया से एका उल्ला हूँ मल किर्रिया। पचगिस गे लग्गिया एवंदा मेहनत ती संवरअर परदका ख़द्दन एंग ती नेकिम सेब्बा बच्चर होच्चर। एन्ने बआलदस एवंदा बढ़िया एंग्है संवराचका ख़द्दर नेकिम बच्चर ले होच्चर एन्ने बेसे लग्गा लगिया पचगिस गे। अचकम पचगिस गे जिया नू ख़द्दर खतरी खाड़ा उरखा हेलरा। आस गही हेंदवारका जिया चिचियार चिचियार बआ हेलरा, बेटी खेड़ो बनआ ओंगी, पहें खेड़ो एका उल्ला हूँ बेटी बनआ पोल्ली। एन्ने बआ हेलरा आस गही जिया कि बेटी खेड़ो बनआ ओंगी, पहें खेड़ो एका उल्ला हूँ बेटी मल बनआ ओंगी, एन्ने बअर की बआलदस आस मने मने घोखआ लगदस। एड़ो बेटा बगर बिल्ली पद्दा बरआ लगियर। बरआ गे बाचका ती एवंदा गा बहना ननोर, छुट्टी मल ख़क्खरई, बेड़ा दिम मल्ला, ख़द्दर गही परीक्षा मना लगी। दुयो ख़द्दारिन जब भी मेख़ोस गाँव तरा होले अबड़र बहना ननोर की छुट्टी मल ख़क्खरई, ख़द्दर गही परीक्षा मना लगी, अन्ने अन्ने बअर की बहना ननोर। एड़ो झनर डेबा तइया लगियर। आद हूँ किरमी किरमी जुटी ठुंजिया केरा। औंगिम गा इन्ना गुट्ठिन बीसर, इन्ना मन गुट्ठिन बीसर अरा खल्लन बंधा ननर बेटी बिंदा नंजकन। मतलब बअदस कि पहिले दुयो एंग्है एंगदा बगर पैसा बेद्दालियर, काहे एड़पा मा बरआ हेलरा अलग बात रई। पहें आद हूँ धीरे धीरे ठुंचिया केरा, मतलब मा चिआ हेलरा अदिन भी। हनिम गे नाल बंधन हने रेहन उइकन, मन गुट्ठिन बीसकन एन्ने बअदस। पचगिस गही जिया तंगदा बगर ती छिटगर गेच्छा मंजा केरा। अबड़न हाड़ना जैसा बआ हेलरस। आस बुझरस केरस का बेटा बगर हूँ बेटी लेखम जुदम एड़पा बसाबाचर अरा आ एड़पा नू पचगिस गही एन्दरा हूँ मल्ला ठेकी, एन्ने बलदस। आस पचगिस बलदस के एवंदा बगर गे जुदा मंजर केरर, बेटी जैसा मंजर केरर, अबड़र हूँ चिल केरर एड़पा नम्बर के, अब एड़पा नू एन्दरा हूँ मल्ला, एन्ने बल पचगिस घोखालदस। मल्ला होले कोहाँ खेड़ो आलर गुसन एन्ने एन्देर गे बओ पहें, मतलब बलदस मल्ला होले कोहाँ खेड़ो आलर गुसन बाचकी कुद्दी कि पक्कम उजगो आलर गही बइन अल्ला टाटी, ईस गही उजगो चड्डेम गा ई पचगिस घड़िम घड़िम ढिबा गे बरदस। खल उखड़िन बीसियस मोखस तंगदा बगर गे ओन्द कोड़ा हूँ बछाबअना होलहूँ। एन्ने बाचकी कुद्दी तंग्है कोहाँ हेड़ोन का हुरमिन गा मोखस उंडस, नल बटकिन हूँ मोखस उंडस, खाली घरी घरी ढिबा नेहा बरदस। एको कोना बछवाना जमीन जगहन ताबो मा एन्ने बई। तो ढिबा गे गा टकचकस रओस, टकचकस रओस। ढिबा गही मन रई जे चोखार चिओन, एन्ने बआ लगी हेड़ोद, तंग्है कोहाँ हेड़ोद। तनखा ढिबा ती ई महंगी नू एन्देर मना रई, एन्देर गे गा सन्नी तंगदस गुसन मल कादस, आस गही गा खद्द ना खर्रा, नीदी एंड़ थोथड़ा गे एवंदा खर्चा रई, अन्नु हूँ आर सटरा मल चिओ। बअई तंग्है कोहाँ हेड़ो आलर गुसन, का खाली ढिबा ढिबा नेदस, कइसन मन्ने रई, जे इसन छोका के चिओन, खाली, और खाली इसन नेदस, खाली कोहाँस गुसन, छोटकस गुसन पोलदस काला, खाली एंड़ थोथड़ा मने दुई झना गे खाली रात रअना, दुई झना गे एवंदा खर्चा रई, एन्ने बआ बआ आलर गुसन शिकायत नंजकी कुद्दी तंग्है कोहाँ हेड़ो। एन्ने बेसहू कत्था ती पचगिस गही काया चैंका किचरी लेखा बोड़े मंजा केरा। मतलब एन्ने कत्थन अख़ार की पचगिस गे बड्डी खीस मंजा केरा, एकदम बड्डी गुसारस केरस। मानिम दुखे सारो आलर गे ने हूँ संगे मल ख़क्खरनर। एन्ने बअदस कि मानिम दुखे सारो आलर गे ने हूँ संगे मल ख़क्खरनर। पचगिस गही जिया हुरमी उल्ला गे एसेर खच्चिया। आस अस्ते उरखर अजगुम पद्दा किर्रियस केरस। एड़पा बरअर की मुहड़ारस ख़ने मल एथरना पगहा आस गही खेड्डन चाँड़े चाँड़े नतगा हेलरा। अम्बरा अंड़सियस किम ओन्टा डहरे ईकुस अस्ता इन्द्रा ती अम्म ओना लगियस। आस मेंजस इदिम बगड़ू पचगिस गही इन्द्रा तली। तो हई, मतलब फिर अन्ने तंग्है हई गही आलर गुसन बानन मेंजस दरा आस भी एड़पा उरखियस केरस गुसारा की बस एड़पा उरखियस देखी बरआ लगियस। बस ई अम्बरा पचगिस जे इन्द्रा रहचा अत्रा अंड़सियस, मन बगड़ू पचगिस गही अम्बरा तरा बस ओन्टा और ओन्टा आलस अत्रा डहरे एकनुम काला लगियस। अन्ने आसिम मेंजस बगड़ू पचगिसिन कि इदिम हने बगड़ू पचगिस गही हने इन्द्रा की हने बगड़ूस दिम बआलदस हई, लेकिन आलस बगड़ूसिन मल चिन्हालदस। तो हई हने हाँ। आलर एवंदा नामे नन्नर ई इन्द्रन, अरा ई अम्बरन। डहरे ईकुस पचगिसिन एनुम मेंजस, नीन एकसन कालोय, अम्मा ओना रई होले ओन्डा लिंगा, मतलब बआलदस, नीन एकसन कालोय अम्म ओन्ना रई होले ओना ले होआ, एन्ने बआलदस। बेस एम्बा लग्गी ई इन्द्रा ता अम्म। खड़दिका बोंगा खच्चो, एन्ने दव अड्डा एकसन ख़क्खरो, इबड़ा मन्नन एवंदा सौख ती लगाबाचर हओन, एन्ने धर्मी आलर अक्कु एकसन 20-30 बछर मुन्द ओंघोन ई डहरे तिम काला लक्कन, टटखा पाना लगिया, ई अम्बरा उर्बस एमन कूल उड़ा टटखा मोख़ताचकस रहचस। एन्ने बअर की आ आलस डहरे एकू आलस बगड़ू पचगिसिन बआ लगदस। एन्ने लेखा अम्म एकसन हूँ मल ख़क्खरो, अरी हन्ने टटखा हन्ने बगान गही उर्बस अतक एका कोड़े रअदस। एम एक उल्ला काला लक्कम 20-30 साल पहले सेवन इस्ता मालिकस एकदम खुबेन टटखा मोख़ताचकस एन्ने बअर की आसिनुम बअदस बगड़ू पचगिसिनुम, मगर आसिन चिन्हा पोल्ला लगदस। डहरे ईकुस गही कत्थन मेना ख़नेम बगड़ू पचगिस गही खन खंजलखो ती निंदिया केरा। आसी गही बतियन मेंजस दकी ईस गही हन नू अंजलखो चिलबरचा। डहरे ईकुस और टोकचस, नीन अकय दुखे नू एथरआ लगदय, गमी नू काला लगदय का? एन्ने बआलदस। नीन बड्ढे दुखे नू एथरआ लगदय, गमी गुट्ठिन काला लगदय का? एन्ने बअर की मेनालदस। पचगिस एन्देर हूँ बआ पोल्लस। छछेम ओन तरा केड़ा टटखा मन किय्या इज्जस केरस। जो गाड़ी ख़ोख़ा डहरे ईकुस केरस ख़ने इन्द्रा पिंडा नू बरआ रुक्कियस। कुछ देर बाद डहरे एकू पचगिस केरस ख़ने बरचस दकी इन्द्रा गही पिंडा नू उक्कियस पचगिस, बगड़ू पचगिस। आस गही बेद्दो नू एवंदा घोख बरचा का चैल अरा चैल हूँ केरा। मतलब आस गही दिमाग नू बहुत सारा एन्देर एन्देर सोच बरचा दरा चैल हूँ केरा। ख़त्तस हुरमी बिपायती मुसगुरका पोटोंगन चेड़अर एड़पा किर्रियस। ओन कोड़ा नू ओक्कर ख़न्नन मिंखियस। आस गे बला खरखना संगेम तंग्है आली गही चाल मेंदरा। ई ख़ेख़ेल नू इन्ना निंग्है ने हूँ मल्लर। एन्ने दुखे सारका गा निंगन इकला हूँ मल ईरका रहचकन। ख़न्नन मिंखके सने बला अरखना जैसन मेंदरा और तंग्है हाई गही आवाज मेंदरा और आद बई का इन्ना निंग्है ई धनी ई ख़ेख़ेल नू ने हूँ मल्लर निंग्है इन्ना, एन्ने दुखे गा निंगन इकला हूँ मल ईरका रहचकन, एन्ने तंग्है हाइद बई पच्चो। तो नम्है इन्ना ई ख़ीरी दिम रहचा, तो ख़ीरी एकासे लग्गी होले कमेंट नू तेंगके, अरा कम से कम लाइक ननके चिके होले एंगा मोटिवेशन ख़क्खरते रओ, अरा एन्ने लेखा वीडियो तइयोन लाइक मल नन्दर होले पसंद मल बरचा का बरचा, अइतेन कंफ्यूज रअदन दकी वीडियो सन्ना नू एंगा गे ज्यादा रीझ मा लग्गा हेरी। तो कम से कम लाइक ननके चिके, ताकि एंगा समझ नू बरओ कि हाँ, भइयोर गे पसंद बरआ लगी। और एकासे लग्गो होले कमेंट नू भी तेंगके। और टेलीग्राम चैनल भी रई, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल, टेलीग्राम नू कालके दकी सर्च लौके और इया ज्वाइन मनके कालके। होरमारिन दव उल्ला वीडियो एरा गे धइन बाखदन।